जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महद्युतिं तमूरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् दधिशङ्खतृषाभारं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणम् धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहम् प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम् देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिम् हिमकुन्दमृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं
छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तनसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।